सभ्य मगहिया भाई बहन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनते देश दुनिया के खबर। यूपी में पहिलका चरण के चुनाव में पड़ल 60.17% वोट। अब संसद और विधानमंडल नियन पंचायत स्तर पर भी करल जाए सवाल जवाब। मद्रास हाईकोर्ट पूछलक है कि सर्वोपरि का है, राष्ट्र या धर्म। आज मुख्यमंत्री नीतीश कुमार करतन मुंगेर पुल के उद्घाटन। बिहार के गांव में 15 अप्रैल से लगावल जाए सोलर लाइट। देश देशांतर मगहिया दलान के 52वां ऑनलाइन कार्यक्रम के तहत एकांकी पाठ करावल गए, जेकर अध्यक्षता मिथिलेश जी और संचालन कृष्ण कुमार भट्टा कैलन। महादलित समुदाय के भोक्ता समाज के अनुसूचित जनजाति में शामिल करे के प्रस्ताव राज्यसभा से पारित हो गए। केंद्रीय गृह राज्य मंत्री अजय मिश्रा टोनी के बेटा आशीष मिश्रा और मोनू के भेटायल जमानत। गुरुग्राम में इमारत के हिस्सा गिरे से 2 आदमी के है मौत के खबर। विदेश से आवे पर अब लोग के क्वारंटाइन न होवे पड़त। न्यू जर्सी से लंदन जा रहल यूनाइटेड एयरलाइंस के फ्लाइट पर एगो महिला लगौलक दुष्कर्म के आरोप। चीन के बाद अब ब्रिटेन भी बनौलक कृत्रिम सूरज। मंगल ग्रह से नमूना मंगौतक नासा। गया जी में आपराधिक घटना के लेके व्यापारी सभे करलक करिया पट्टी बांध के काम। गया शहर में निर्बाध बिजली लेल 3 गो पावर ग्रिड के से सप्लाई जल्दी शुरू कर दिल जाए। बोध गया के इलरा पंचायत में जिलाधिकारी कहलन ताड़ी के बदले नीरा अपना था तब सरकार करत मदद। बारहचट्टी के धनगई थाना क्षेत्र में 21 एकड़ में लगल अफीम के फसल नष्ट कर देवल गए। और अब कुछ खेल के समाचार। वेस्ट इंडीज के साथ तीसर का वनडे आज सीरीज में भारत 2-0 से आगे है। लुकाको के गोल से चेल्सी क्लब विश्व कप के फाइनल में। भारतीय विकेटकीपर ऋषभ पंत साल के श्रेष्ठ बल्लेबाज चुनल गए त उन्हें केन विलियमसन के श्रेष्ठ कप्तान चुनल गए। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि अब मौसम साफ रहत, बाकी रात के ठंडा रहत। ठंडा से बचते, कोरोना से बचे लेल मुंह नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। जौन उम्र 15 बछर से ऊपरे है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेते। चले चले अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।